हाँ। संजय तो फोन कर देना। तड़के के जा रहे, इब ती नहीं आ लिए। करया था फोन, और फोन ठा भी लिया था। न्यू था बाबू आण आले हाँ। तड़के रोटी भी ना खा के जा रहा संजय, उस बहू का तो टेस्ट होना था, भूखे बाणे जा रहे हैं। वो तो मन्ने तो भाभी, टाइम लाग जाएगा मेडिकल में। और इसने के बेरा है, पहली बात थोड़ा है, नाड़ी देखी, दवाई दे दी, ये 70 तो टेस्ट लिख दे हैं। टेस्ट तो करवाने जा ही रहे हैं, तो दवाई तो बतेरी खा ली। आण आले हैं। अरे यार, मैं देखूं था, वहाँ आए कोनी इतने। फिर अरे क्या तो खड़े हो, बाट में खड़े हो उनकी। किसी बात का ले आए गए। हाँ जी, बालक तो। समझे? आ गए? चलो ठीक है। के बता बेटा? अरे बताण ने के हूँ? संजय, आ गए भाई? हाँ। बाबू थोड़ा, के बात आ रिपोर्ट में? रिपोर्ट में क्या? संजय? क्यों बोलता कोनी रे? के बात सै? के लिख्या सुमी इसमें? के बात सै रे? ए, बहू भीतर न गई। बोलते क्यों कोनी? कोई कुछ नहीं बतांदा संजय, कुछ बोल के बताओगा, के बताया बहू? संजय। माँ, माँ, रिपोर्ट में तो न्यू लिख रखा है कि भाभी के दिल में छेद है। दिल में छेद? हाँ, दिल में छेद है। क्यों, के कह रहा सोमी बेटा तू? सही कहूँ हूँ मैं। संजय। यार, न्यू थोड़ा होया करे, अगर दिल में छेद। तो बाबू, न्यू तो है कोनी कि इसका या एकदम तो बीमारी लागी है, ब्याह तो पहले तय होगा, बस बताइए कोन्या उनने। हाँ, या भी हो सके है। फिर या उस दिन की लाले दवाई बूटी खाण लाग रही है। तो फिर इसका किमें इलाज भी होंदा होगा? इलाज तो है बाबू, पर खर्चा ज्यादा लागेगा। ज्यादा कितना? अबे खर्चा तो लाग जाए, के बात होगी? बहू ठीक होनी चाहिए। 70-80 लाख रुपये लागेंगे बाबू। 70-80 लाख? कित तै लावांगे इतने रुपये भाई? तो इसका मतलब तो फिर इसके माँ बाप ने म्हारे गेल्या धोखा करया भाई। यो तो दिखदी बात है माँ। भाई, एक काम कर ले, उन धोरे भी फोन कर अर बूझ उनतै, झूठ क्यों बोली उनने? जे इसका इलाज ये करवाना है ना, तो ये ढूंढे बिकेगा, नू ना होवे। इतना का तो बेटी ढूंढ भी ना बिके। भाई, हम तो रोड पर आ जावांगे फिर। संजय, बेटा, एक बार फोन मिला, बात करांगे। इतनी मोटी बीमारी लिए हांडे थी यार। खोल तो करनी ही थी माँ थमने भी, पहले पूछ तो लेते। के न्यू कौन बताओगा बेटी? डट जा बेटा, घंटी जा भाई, कट गया, फिर मिला देखो। स्विच ऑफ बोल रहा है। कर दिया होगा जान करके ने। जान। मैं अपने बाबू तै तो कह रही थी, अब बाबू मेरा आराम कोनी हो रहा, दवाई तो मैं ले आई, इब मन्ने के बेरा। दिखाइए कोनी होगी ढंग तै या उड़े। फोन पे कंदी सुनी थी मन्ने तो। दिखाई के नुए जावे हैं, उन्हें बेरा कोनी रुपये लागेंगे, उन्हें सोची धका दिया, अगले आप करवा लेंगे। हमने तो मतलब कोनी। अरे ठीक सै, उनने करी सो करी। इब इतने इसके सांस हो जाएंगे, जी जागी। मैं अपने आप करा लूंगा इलाज। अरे किसी ने ठेका ठाण की जरूरत ना, ना चंदा करने की जरूरत इसकी। तो जेठ जी, हम तो ठेका ठावां भी कोन्या, ना म्हारे पे इतना धन। हाँ, तो मत ठाइए। तो कितना करा लेगा, तू बता तो दे। छात में को लेकर हो रहा है, 80-90 लाख रुपये मुए हो हैं, देखे हैं कदे? स्याणे, जिसने चोंच दी है ना, वो चुग्गा भी देगा, और जिसने बीमारी दी है ना, वो इलाज भी करवाओगा। किसी चोंच और किसा चुग्गा, म्हारी तो समझ तै बाहर सै, 70-80 लाख रुपये न्यूए ना होंदे। पकड़ भाई, देख लिए था। भाई, टेंशन ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे। और नू बता, टेंशन करेगा तो किमे समाधान हो जाएगा? हाँ, ठीक कह रहा प्रकाश, टेंशन करण तै किमें ना हो। और मैं टेंशन करूँ भी गा तो किस खातर? इस बात खातर कि मेरा परिवार बिखरण लग रहा है। अक इस बात खातर अक मेरे छोरे की बहू, उसका दिल में छेद है। अक इस बात खातर कि मन्ने 80 लाख रुपये चाहिए। अक इस बात खातर अक उनने फोन कोन उठाया जिन्हें जन्म दिया है। जयप्रकाश, मैं क्या खातर टेंशन ठाऊं, किस बात की चिंता करूं, मेरी तो समझ में कोनी आंदी। तू नू ना कर, पवन, एक बात बता, नू बता किमे समाधान हो जाएगा के? के बात होगी? तू क्यां चक्कर काट रही है? नू ना सोचियो कि उनतै हाँ भर दोगे रपिये देण की। इसा किमे कोन्या सोच रह्या मैं। थारा तो भाई है, दया तो आवेगी तमने। हाँ, मैं कह्या उसने, गेल हूँ भाई तेरे मैं, कर ले काम। मैं तो बस एक ए बात समझाऊंगी, काल नै अपणे बाळक भी होणे हैं अर उनका भी करणा है। जे इब्बे इन पर सब किमे लुटा दिया ना, किमे ना हाथ पल्लै। बेरा मन्नै इस बात का, 12,000 रुपये की नौकरी करूँ मैं, मैं कित तै लगाऊंगा इतने रुपये? तो यो घर, इब तो इसनै घर ए दिखेगा, अर जे यो भी डिगा दिया, फेर के है, सड़क पर सोणा पड़ेगा, मांग लियो भीख। भीख मांगण आले काम हो रहे हैं तो। मन्नै लाया हाथ मत पकड़ा, पकड़ भाई तेरी रिपोर्ट, मेरे बस की बात कोनी। जितने हिस्से के हकदार ये हैं ना, उतने आप ही भी हैं, तो नू ना सोचिए इनकी सुणनी पड़ेगी आप ही नै। बेरा मन्नै, तू टेंशन ना ले, मैं ला दूंगा हाथ टाइम पे। मैं कित तै लाऊंगा इतने रुपये? तड़कै तो मेरे भी बाळक बच्चे होंगे, पढ़ाई लिखाई होगी, डूब लूंगा मैं तो तले। सारी उम्र ना लिकड़ा जावै कर्जा नीचे तै। अब मेरे तो एक बात समझ में ना आती, जब उनकी छोरी मरने आली थी, इतनी बीमार हुई तो जुड़ था परथा करवाणा, अपणी नै घरां बिठावै रे। वो तो उनकी साजिश पाओगी किमे ना किमे, या बीमारी आड़े घालणी थी गळ में, म्हारा नाश करणा था, वो दिया कर। थारा के नाश हो था, मैं तो ठीक सूं, मेरे को बीमारी ना लाग रही, हो रही होगी वा बीमार। तो इब तड़कै नै सारी सोचणी पड़े है, तड़कै नै गाम राम क्यों सोचोगे? मन्नै किस खातर खड़े कर राखे हो याड़ै? या ए बात समझाणी थी कि उनकी भड़क लेण की कोई जरूरत ना सै। भड़क लेण नै मैं बहुत सूं, मेरी भड़क ले ल्यो। अरे पीसा धेले में कोनी आग्या, लेकिन वो तो आगे पीछे रहणा पड़ेगा। भी ना रहणा, अपणा तड़के काम पर जाओ और सांझ नै आओ। माँ बाबू नै संभालो और मन्नै, और क्यां ए चीज की टेंशन ना ल्यो। अपणे आप देखेगा अपणी बन्नो नै। ठीक सै। नून की चाली बूंदो रे। बेरा ना किसा आदमी सै। हाय, के ड्रामा है यो? के सिखा के ल्याई है छोरे नै, हैं? ये छेद चाक कुछ ना होया करते। अर जै तेरे दिल में छेद था, अर तो तेरे बाप नै क्यूं नी दिखाई नंगड़ नै? के जरूरत थी तन्नै परथा करवाण की? माँ, तू किसी बात करण लाग रही है यार, मन्नै थोड़ी ना बेरा था मेरे दिल में छेद है। ना तो मैं करवाऊँ भी ना ये ब्याह, वो भी संजय की तो जिंदगी खराब होगी। और तू और जोड़ होगी, तो तेरे बाप नै कती नहीं दिखाई, उड़ै बीमार ना रहो थी तू। ना माँ, ना पाट्या पहला बेरा, पाट जाता तो के बेरा वे इलाज करवा देते। देख माँ, मन्नै तो इब्बे बेरा पाट्या है। ईब ना बेरा, आड़ै एक गाम में परले कूणा पै घर सै, 1 साल की छोरी है, उसके छाती में, दिल में छेद है। ईब तो पहला बेरा लाग लिया था उसका, पैदा होंदी कै ए। समझ गई? हमनै क्यूं बोली बूच बनाण लाग रही है, हैं? जागते नै पात्या लाग रही तू घालण। ना माँ, मन्नै साची में ना बेरा था, गलत मत समझो मन्नै। अर माँ, तू न्यू बात क्यों करे मेरे तै? तू तै बहुत प्यार तै बोल्या करती मेरे तै। प्यार तै बोल्या करती, पर इब प्यार तै बोलण का कोई मतलब ए कोनी रह्या। तन्नै जीणा ए कै दिन है, हैं? रैंद कट जाएगी तोली तो ठीक रहेगी, ना तो म्हारा तो सब कुछ बिकवा देगी। माँ, तू किसी बात करे है? मैं जाण के कर रही हूँ के? तू के चाहवै है अक हम रोड पै आ ज्यां, हैं? सारा कुणबा का हाथ में कटोरा आ जा, न्यू चाहवै है के? ना। फिर करती क्यों ना अपने बाप जाई धोरै फोन, हैं? न्यू कह मैं जाम तो दी, मन्नै ठीक कुण करवावैगा, या फिर न्यू कह मन्नै अपने हाथां तै जहर दे दे। प्यार तै बोल्या करती, इब कोन्या बोलती। तेरे बाप नै इतनी बड़ी बात छुपाई म्हारे तै, बता नहीं सका था पहले, हम लेवां कि ना लेवां रिश्ता। तो माँ, इब तो हो गया, इब कित घर तै काढोगे? न्यू भी ना बेरा कै दिन की रह रही हूँ, कम तै कम इतने तो प्यार तै राख लो मन्नै। दिनां का तो मन्नै बेरा नहीं अक तू कितने दिन की रह रही है, पर मन्नै इतना जरूर बेरा है अक म्हारी उल्टी गिनती शुरू हो रही सारे कुणबे की। किसी बात करो माँ, कम तै कम तू तो समझ मन्नै। मैं हूँ ये बहुत दर्द में, बहुत तकलीफ में हूँ। कै हजार रुपये तेरे ऊपर ला दिए, के समझूं तन्नै? मखा ले होगी कोई छोटी मोटी बीमारी, हमनै के बेरा था अक इतना मोटा बीमारी का घर सै तू, कौन संभालेगा तन्नै? अरे यार, तेरे बाप नै इतनी बार लकोई है, इतनी बड़ी बात, ये छोटी बात कोन्या तू। जी तो ऐसा करे तेरै धक्के मार के घर तै काढ दूं, जिब तेरे बाप जाई नै बेरा लागेगा अक न्यू लकोया करे हैं बात। ना माँ, क्यों धक्के मार के काढ के भूंडी बणे है? थोड़े बहुत दिन में आप चली जांगी, दुनिया तै चली जांगी। पवन, सोचे के है, घरां जाणा पड़ेगा भाई। अरे घरां तो जाणा पड़ेगा, फिर घरां जाके बतावांगे के? अगला ने म्हारे गेल सीधे मुंह बात ए को करी ना। तन्ने कोनी देख्या इसका बाप? अरे धक्के मार दिए, शर्म आनी चाहिए। आखिर आप छोरे आले हाँ। अरे छोरे आले हाँ, फिर उनकी छोरी की तबीयत खराब सै, कम तै कम आ उठ किमे जवाब तो होना चाहिए था। ना उनने अपनी छोरी की बूझी, ना चाह पानी प्याई, किसे आदमी हैं? या बात तो जयप्रकाश तू ठीक कहे, फिर इब उन आदमियां के बारे में कौन सोचां, इब सोचांगे बहू के बारे में, अक भगवान इसका के हो। या बात मन्ने भी दिखे है, अक बहू के बारे में सोचां। फिर नू तो बता, 70-80 लाख रुपये आवें कित तै के, चाहे खुड बेच द्यां तो ये पूरे कोनी होवे। जयप्रकाश, तन्ने एक बात सुनी है, अगर जब आदमी खातर सारे रास्ते बंद हो जाए ना, तो यो रास्ता खोल लिया करे। जिस बालक का सांस है, तो कोई ना कोई राह खुलेगा। कोई बात कोनी, इन्हें कर लेने दे कुआड़ बंद, मार लेने दे धक्के। किस्मत का आगे तो जोर कौन सा लग सकेगा। चल एक काम कर, आड़े तो कोनी आवे साधन, अगले अड्डे पै आवेगा, उड़ै चल लांगे। चल भाई, देख तो ल्यां कदे कोए आए जा। अम्बै। के बेरा समझ में आ जा अगले। भाई, तू किसी बात राम भाई, राम राम भाई। किसी बात करे है? अगर वो आणे ए होंदे तो धक्के मारां के? बात तो या भी सोचण की है। अच्छा। धक्के तो असल में धक्के अपना अपना के। अब बहू को लागेंगे। क्यों? न्यू कहा करे, भीड़ पड़ी में कोई किसी का कोनी हुंदा। सही कहा भाई। है ना? इब नू लगा ले, के उम्र है बहू की, और भगवान ने और बीमारी लगा दी इसके। हाँ, अरे एक काम और, जयप्रकाश, तेरे आगे ही बात सै, ये देख, सागी कड़ाके की धूप पड़न लाग रही है ना। अपना साया अपना पाछे नै है, तारा की छां होगी ना, जब आगे आगे चालेगा। आगे चालेगा। कहने का मतलब है कि जब आदमी को आफत पड़े है ना, तो अपना साया भी साथ छोड़ दे है। भाई पवन, मन्ने तो जब भी ब्याह ना करवाया, मन्ने बेरा है, ब्याह के ये झमेले हैं। मखा भाई, अभी तो पवन भाई सारा टाइम पास कर लेंगे। ठीक सै भाई, तू तो टाइम पास कर लेगा। ये पवन क्या कर लगा, यो लंगार पैदा कर रखे, इनके बारे में सोचना पड़ेगा। चल बस आ गई, आजा। चल रहे, रुकवा इन्हें। सुना है? क्या हो गया? क्यों रो तू? कुछ ना। मैं पूछूं, तू क्यों रोवे है? माड़ा मन क्यों कर रही है? जो परमात्मा ने लिख रखी वो तो होकर रहेगी। तू बदल सकती ना इसने, मैं बदल सकता ना, पर आपां कोशिश तो कर सकां है ना। अर आपां कोशिश करन लाग रहे, भगवान ने चाही सब कुछ ठीक होगा एक दिन। परमात्मा ने या ए क्यों लिखी? मैं जीना चाहूँ थी, सपने थे, मैं उन्हें पूरा करना चाहूँ थी। मेरा तो सब कुछ अधूरा रह गया। देख, मैं तेरी तकलीफ समझ सकूँ हूँ, पर तू इस दुख की घड़ी में अपने आप ने एकली मत समझे। मैं हूँ ना, जिंदगी के हर एक मोड़ में, हर एक दुख सुख में मैं तेरे साथ हूँ। या ए तो सब में बड़ी तकलीफ है कि आप भी मेरे साथ दुखी हो। तू पागल है के? मैं क्यों दुखी होऊंगा? मैं बिल्कुल ठीक हूँ। अरे देख, पति पत्नी तो पूरी जिंदगी के साथी होवे हैं, और साथी अपने साथी ते भला क्यों दुखी होगा, हैं? आपने बेरा है, मैं हमेशा न्यू चाहा करती, मैं आपने हर सुख में आगे राखूं, हर दुख अकेली भोग लूं, पर मेरे तो दुख भी आप भोगण लाग रहे हो। और आप अपनी पूरा परिवार, मन्ने कदे सोची भी ना थी अक मैं थारे दुख का इतना बड़ा कारण बन जाऊंगी। मन्ने कोई दुख कोन्या तेरी वजह ते। और देख, मैं तेरे ते वादा करूँ हूँ, चाहे मन्ने कुछ भी करना पड़ो, पर मैं ना अपने ते पहले तन्ने ना जाण दूँ। अगर तेरे किमे हो गया ना, तो जीऊँ मैं भी कोन्या। तेरी गेल यो वादा करूँ मैं। अरे तू रो ना, सब कुछ ठीक होगा, चाहे मन्ने कुछ करना पड़ो, मैं तन्ने ठीक करवाऊंगा। हैं? इब हाँस के दिखा दे, आंसू तेरी आंख्यां में ना पागल, अच्छे कोनी लागते। खुश रहा कर, के बेरा कै दिन की जिंदगी है, हैं? कौन सा पल के बेरा आखिरी हो। तो इतना टाइम है, इतना तो राजी रह सके है ना। अरे मैं तेरे ते वादा करण लाग रहा, अब बहुत जल्दी तू स्वस्थ हो जाएगी। अर बुढ़ापे में कट्ठी चा पियोगे बेड पे बैठ के। ये भूना भूना करे। किस तरह कर लो हो आप यो सब? क्यूकर दे लो दिल ने झूठे दिलासे, हैं? झूठ में रह के किस तरह जी लो हो? मेरे पे तो ना जिया जाता, मेरे पे इस साच की गेल्या ना जिया जा रहा। तन्ने मेरे पे भरोसा कोनी? है ना भरोसा, खुद ते भी ज्यादा। बस फिर, मैं जब तन्ने कहण लाग रहा, चाहे मन्ने अपना आपा बेचना पड़ी हो, मैं तन्ने स्वस्थ करवाऊंगा। रो नहीं, देख, तन्ने मेरी कसम है, आज के बाद। हाँ। मेरी कसम खा। हाँ, ना रोऊं। मैं हूँ हमेशा तेरे साथ। सुनी? हाँ। इब किस बात की टेंशन ले रही थी? माँ ने किमे कही तेरे ते? ना। तो? माँ ने कुछ सोमू की बहू ने किमे कही है? ना, ना, वो तो बहुत प्यार करे है मेरे ते। जिसा प्यार करे है ना मैं, वो दिखे है मने। मेरे आगे कुछ भी लुकाने की जरूरत कोनी। इसी कोई बात कोनी। अर कुछ ना छुपाती मैं आप ते। बहुत प्यार करे हैं इस घर में सब मेरे ते। शायद किते ना किते आप ते भी ज्यादा करते हों। रोया ना कर, मैं हूँ हर स्थिति में तेरे साथ। मैं खाना डाल दूँ आपने? पानी, पानी पी ले तू, जा। हैं? इसका तो ठावेगा के ना ठावे है। राम राम भाई साहब। ओ, मैं न्यू कहूँ था, टेस्ट कराए थे इसके, हाँ, तो दिल में छेद बताया है। अर आड़े सारे का पता करके बताए, बस 80-90 लाख रुपये कह लागेंगे। तो मन्ने सोची एक बार आप तै कांटेक्ट कर लूँ। हाँ, तो भाई साहब, आप बता दो फिर कितने लागेंगे। अच्छा, 15-20 में काम चलवा दोगे? हाँ, फिर तो ठीक। फिर आण जाण का कितना खर्चा लाग जाएगा एजेंट तै? चलो, मैं कोशिश करूँगा। हाँ, मैं पीसा का इंतजाम कर लूँगा 10-15 ही दिन में। हाँ, तो मतलब मेरा 50-60 लाख रुपये में काम चल जाएगा। ठीक है भाई साहब, आप तैयारी करो और मैं इंतजाम करूँ पीसा का। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, धन्यवाद। किसका धन्यवाद कर रहा था तू? माँ। मरते गेल्या मरया नहीं करते संजय। माँ, आड़े तो 80-90 लाख रुपये का लागेंगे। अरे मेरा दोस्त है एक, दूसरे देश में जा रहा है, और न्यू कहा आड़े बहुत बड़े बड़े हॉस्पिटल हैं, डॉक्टर हैं, और मैं ना थारा काम चलवा दूंगा, और या कति ठीक हो जाओगी, पूरी गारंटी लेवा है। 45-50 लाख रुपये लागेंगे, लास्ट तो लास्ट 60 लाख रुपये। तो हमने बेचेगा तू? तो माँ, इलाज भी बढ़िया, अरे भाई, रुपये भी कम हैं, जाण आण की तो दिक्कत है। बेरा नी माँ, उसने इस तै के पिया दिया घोल के, सुणता है कोनी किसे की। अरे थारी बुद्धि में पत्थर पड़ रहे हैं के? मेरे तो कुछ कोन्या प्या रख्या यार। सुन ले बात, जै न्यू ठीक होवे ना, तो इसका बाबू इसने न्यू ना रखे, इन्हें इलाज करवा के ब्याह होवे। तू क्यां तै पागल हो रहा है? के बेरा अगले के मजबूरी रही है। अरे इब तो म्हारे घर की इज्जत है ना या। इज्जत थी, ईब कोन्या, के बेरा कै दिन की है या? देख इसके गेल्या मरेगा तू? मैं तो ना ब्याह करके ल्या रहा हूँ माँ, अग्नि के आगे चक्कर काट रखे हैं, वचन दे रखे हैं इस तै, अक मैं इसके दुख सुख में इसके साथ रहूंगा। और ईब इस पर दुख की घड़ी पड़ रही है ना, तो मैं इसने छोड़ूं कोन्या, चाहे मन्ने अपना आपा बेचना पड़ी हो, मैं इन्हें ठीक करवाऊंगा। संजय, हम तेरे कुछ नहीं लागदे, हम तेरा बुरा चाहवां के बेटा? या घणे दिन की कोन्या, सुन ले बात, या तो ऊँ खूंड रही है तने, ईब किते ले जाण की जरूरत नहीं है, तेरी उम्र की होई बेटा, तने दोबारा ब्याह दूंगी, तू क्यां तै सोच में पड़ रहा है? तो माँ, मेरा ब्याह हो रहा है, मन्ने दोबारा नहीं करना। या कौन सी जिंदगी पूरी कर देगी तेरे गेल्या? तो मत करण दे फेर माँ। भले आदमी, तू एक बात सोच, इसने ठीक कराए पाछे या नहीं जी, फिर कड़े लगेगा? रुपये भी ला दे और माणस भी चला जा, फिर के करेगा? तूने सोचा है ना, यो किला और प्लाट मेरा बंटा हुआ है, मेरे भाई तेरा हिस्सा करा के उसमें, म्हारा हिस्सा का हाथ लगा देगा। तड़के तो हमने बालक ब्याहने हैं, मेरे बच्चे हैं। सही बात सै। मेरा भाई भा का ना तो अपने राह का। और भाई, अपने हिस्से नै ना तू सिर पै धर के नाच, मन्नै कोई जरूरत कोन्या। अरे मन्नै सुनी थी, अक जब अपने पै मुसीबत पड़ै है ना, तो सब तै पहले पीठ दिखा के अपणे भाजै हैं। अर तन्नै वा बात साची कर दी मेरे भाई। यार, हिसाब सिर गेल होया करै, इसकी के गारंटी है माँ, या जी जाएगी तेरे रुपये लाए मैं पीछे। तन्नै न्यू कहूँ, तू रांझा बणन की टाल कर, इब भी समझ जा, संभल जा तू। मैं तो थारी सारयां की सोच देख गया, थारे के विचार हैं अर तम के चाहो हो, लेकिन मेरी बात कान खोल के सुन लो, मैं जीऊंगा तो इसके साथ अर मरूंगा तो इसके साथ, अर तम मत देओ एक चवन्नी भी, फिर देखूंगा या ठीक होगी कि ना होगी। यो भी मेरी जिद है। आज ताईं कोई किसे के गेल्यां मरया है? हाँ, मैं मरूंगा। देख लिया, पागल हो रहा है, इन्नै कुण समझावै बेहूदे नै, हैं? बणाया बणाया ढूंढ का नाश करणा है और किम्मे कोनी, आंख्यां पट्टी बंध रही इसकै, समझ में कोनी आंदी इसकै। बांध राखी है, उदन रिपोर्ट आई होगी ना, उड़ै कर लिए होंगे इसनै, नेम धर्म उड़ै ठुआ लिए होंगे। पहलां बता दी है माँ, मेरे हक पै थोड़ा भी किम्मे भी बाएं दाएं कर देगी, मेरा मेरे धोरै रहना चाहिए। क्यों कर दूंगी? तू के मन्नै जाम ना राख्या? अक यू एकला जाम, म्हारी बात ए नहीं मानता यू। मेरे जीने भी कलेश करा है, कलेश करा हुआ। जयप्रकाश। हाँ भाई। ये तीनों गठड़ी रामफल आले नै तन्नै दे दी, ठीक है? भाई, कह के था रास्ते में, आ जाइए टाइम तै। अरे, सौ काम हो गए रास्ते में, तन्नै कोनी बेरा। आदमी करण किम्मे चालै, बण जाए किम्मे और। बाबू। ठुआ दूंगा। हाँ भाई। जब ठुआ दिए वो तो आ जाएगा। चाचा राम राम। राम राम बेटा। अरे के कर रहा है बाबू, तू उसनै समझांदा क्यां तै कोनी? किसनै? उस मेरे बड़ला भाई नै। वो बाहर विदेश में फोन कर रहा है, बोला भाई मैं रुपये लगा दूंगा, और किसी नै बहका लिया होगा वो, और सारे ढूंढ के रुपये उसका मैं पो देगा उस लुगाई में। सुमित बेटा, एक बात बता, इलाज होंदा हो तो जाण दे। उसका किम्मे इलाज कोनी है बाबू, तन्नै बेरा है, उसनै मरणा सै। ये रुपये कर्जा सर करवा के ना, वो मर जाएगी जब और ब्याह देंगे। के म्हारा भाई बुड्ढा हो गया? ठीक है भाई, और ब्याह दिया तू तो, है ना? मगर उस बालक की जिंदगी, उसके बारे में सोचा कोई ना, कोई मतलब कोनी। क्या सोचोगे? थारी के लागे है वा, किम्मे लागदी तो सही कोनी। उनके घरक्यां नै कोनी सोची या, तू सोचण लाग रहा। तो उनके घर के जिसे होगे उसे तम भी होगे के? अरे कोई तो होगा भला माणस, किसे कै इंसानियत जिंदा होगी, अक सारे एक से होगे। तो फिर यो देश का ठेका हमनै ले राख्या के, सबनै ठीक करांदे हम। देश की जरूरत कोनी, देश का कोई मतलब कोनी। अरे एक बात बताऊं बेटा, वे बड़े किस्मत आले हों जो देश के बारे में सोचैं हैं, सबनै मौका ना मिलता। अर सुमित, ठीक कह तेरा पापा, नू बता, उन्नै धक्का मार दिया, आप भी धक्का मार दिया इसकै। मार देंगे, खूब मार देंगे, इनकै किम्मे आंट कोनी लागदी, ना इनकी किम्मे लागदी। तो म्हारी औलाद मार देगी धक्के, हम कड़ै बड़ांगे फिर, या कोनी सोचते आप? हाँ, या भी मैं सोचूंगा। क्यों? तमनै थारी औलाद की चिंता हो रही जी, नहीं होए है, और उनकी चिंता कोनी, धरती के ऊपर सांस किस तरह लेण लाग रहे हैं। मन्नै कोनी बेरा बाबू, मेरा जो किल्ला बंडा है, अर प्लाट बंडा है, उसमें तो मेरा हिस्सा जाणा चाहिए कित्ते भी। मैं सीधी या बात समझाऊं, चाचा बता दिए तू भी। अरे, किसी बात करै है, भाई खातर भाई जान दे दिया करै, अर तू जमीन पै मरै है। चाचा मानूं हूँ, भाई भाई खातर जान दे दिया करै, लेकिन उस खातर जान कुकर दे दूं? उस दिन रिपोर्ट मिली थी, म्हारे सर पै चढ़ चढ़ के बोलै था वो। बताई कोनी बाबू तन्नै? बोलदा कोनी बाबू? ठीक है बेटा, मैं तेरी भी सुणन लाग रहा हूँ और उसकी भी सुणूं था। फिर ये फिलहाल बोलण का टाइम कोनी, ठीक है ना? यो घर का घेर हो लेगा ना, जब बोलोगे थम सारे, फिर नू कहोगे, "यो छोरा ठीक कहवै था।" सुमित, एक बात ना भूलै, वो तेरा बड्डा भाई सै, उसनै कह भी दी तो के जुल्म हो गया? जयप्रकाश, तू किसनै समझावै है? आज वे भाई कोनी जो भाई खातर त्याग करया करदे, जिनकी मिसाल दी जाया करदी। आज तो वे भाई हैं, जब मौका मिल जाए ना, तो भाई का गला काटैं 1 मिनट में। तो चाचा, मैं उसनै कुआं में कोनी धकांदा, उसकी भलाई की बात करूँ सूं मैं। उसनै इसा आज मरणा, इसा काल मरणा, अर वा मरेगी 100%। रपिये लगवावेगी बिना काम नै, सारी उम्र हम तो कर्जा नीचे दबे रहवांगे। ठीक है बेटा, मरेगी, मरेगी, मरेगी। या बात सुण के वा ना मरेगी ना, तो ही मर जाएगी। देख लिया भाई, या औलाद सै आजकल की। जयप्रकाश, न्यू कहा करै, स्याणा माणस हो ना, वो टाइम पर चुप रहेगा, क्योंकि उसनै अपणा घर का सर्वनाश दिखण लाग रहा होगा। और आज मन्नै वो ही दिखण लाग रहा है कि मेरा घर जो था ना, एक को रहा वो। भाई नू बता, भाई तो आप ही भी थे, नू बता दे, आप भी भाई कोनी थे के? अरे मेरी जमीन सै। जयप्रकाश, आपां भाई थे कोनी, आपां भाई सां, अर ये भाई थे, इब हैं कोनी। मारेंगे इसनै ये, छोड़ैं कोनी, औलाद कोनी या, दुश्मन है। इसमें तो तागा फंस रहा है। और इसनै बाद में देख लिए। नैना, यो के बदतमीजी है बेबे या? बदतमीजी है या? अपने आदमी की संभाल ना कर सकती के तू? बदतमीज हम कोन्या, बदतमीज तो तू हो रही है। न्यू बता दे, तन्ने इसा के घोल के प्या दिया मेरे छोरे तै, अक ओ दिन रात तेरे गीत गा जा है। किसी बात करे माँ तू, और मैं के घोल के प्याऊंगी उन्ने? खप्पर भरणी, तू नू बता, तू नू कहती ना, अक माँ जो मन्ने सपना दिखे ना, वो साची हो जाए। तू ये सपने क्यों नहीं देखती? तू कद मरेगी, न्यू क्यों नहीं बताती? क्यों घर का धोणा धुआण लाग रही तू म्हारे का? माँ, तम मेरी मरण की बाट देखो। और तू जीवेगी? हाँ, मरण की बाट देखे सै, क्योंकि और तो तन्ने किमे करना ना आता। बस अपने आदमी ने सिखाती रहे के ना शाणा, नू ना करना, जुकर मैं कहूँ नू करना है। क्यों, घर में और कोई कोनी? क्यों मेरे छोरे ने भी खूंद के बिठा रही है, हैं? कर ले ना अपने दौरा, खा पी के मर जा, कुछ मरना तो सही तन्ने। इसते प्यार ते बात करे का कोई फायदा कोन्या। इसके तो एक बैठती के मार, एक उठती के, जद इसके अक्ल आओगी, जब इसके अक्ल लागेगी। मन्ने नू बेरा है, मेरे हाथ तै क्यों पाप करवाओ माणस कानी, कुछ खा पी के मरती क्यों ना? मैं न्यू सोचूं थी, सुख हो जाएगा बहू के आए पाछे। तू तो हमने सारे कुणबा का फांसी दे रही है। कितने रुपये लगवा दिए, के पेट का तो लागते कोन्या, सरोड़ सरोड़ के ना डॉक्टरां का भोभा भरया जा मैं। माँ, इब तेरा छोरा देखती कोन्या तू उसने, नुए तो मर ताण लाग रहा इसके कानी देख देख के ने। ना किसा था ब्याह के पहले, तू है ना कहा करती, मेरे छोरे तो जमा पहलवानां बरगे थे। अरे इब देख लो मेरे जेठ जी ने, क्यूकर होंदे आण लाग रहे हैं, खागी सांपण। जिब घेटुआ तळै टूक तो उतरता है कोन्या, या नागण की ढाल डसण लाग रही सै ना दिन रात। अर ऊं भी तन्ने मरना तो है, मर मर के पैंडा छोड़ ना म्हारा, खा जा जहर। चाहवै के है, नू बता दे, हैं? किसी बात करो माँ तम, मैं प्यार ना करती के उनने? प्यार की तो बात ए कोन्या। इसे प्यार की हमने जरूरत कोन्या, छोड़ दे मेरे छोरे का पीछा, छोड़ दे। माँ, इसने देख तो, ये लागे के किते ते बीमार है। कितनी सुथरी तरह तो रहो सज संवर के ने, नू होया करे बीमार। हर दिन नई नई साड़ी बांध बांध के न्यू दिखावै है, अक तन्ने याद करता रहेगा। हम ना करां, आज मरी तड़के दूसरा दिन, मैं तो अपने छोरे ने तीसरे दिन ब्याह ल्यूंगी करके तेरा मी। तू ना करे माँ, पर वे करेंगे मन्ने याद। और मैं न्यू सोचूं, जितने भी दिन है मैं उनकी गेल्या सुथरी तरियां काट। के सै तेरे में इसा याद करण ने, हैं? तन्ने के सुख दिया मेरे बेटे तै? उसे दिन की तू हांडै अस्पतालां में, ठा ठा छोरे ने, हैं? उसका भी चैन, सब कुछ, नींद, भूख, सब कुछ बेरान कर राखी तन्ने। तो माँ, इसमें मेरी क्या गलती है? न्यू बता। गलती म्हारी सै, गलती थारी कोन्या। अक जो मैं तन्ने उड़ै पुचकार आई, अर तेरे बाप ने कम्मे ने न्यू नी बताई, अक या घणे दिन कोन्या जीवै, या थारी रकम रकम लुआओगी। तू समझा ले ना। मैं क्यों समझाऊं? समझ तो तू जा, कोन्या हमने तेरी जरूरत भी इस घर में। के कह के तो कर्जवान बना दिए, कदे 10 ठा ल्याए, कदे 20 ठा ल्याए, हैं? वो तो न्यू भांग के भाड़े गए, वो तो लाग गए कोन्या तेरे पे। सारे गांव में बेइज्जती करवा दी, वा न्यारी, किमे काम ना धंधे की। के मेरा छोरा कुंवारा रह था के तेरे बिना, हैं? खप्पर भरनी तू। कोई ना, ब्याह लियो तम अपने छोरे ने। तू मरे भी जीवे तो ब्याह ल्यूं, तेरी भी तो रांद कटे क्यूकर। अरे ये म्हारे आगे टच्चे बाण की जरूरत ना सै, हम ना दिखते तेरे आंसू। या तो न्यूए सोचै है। खसम तो आ रहा है इसकी बातां में, ओ सुणे कित सै म्हारी। तो माँ तेरा भी छोरा सै, समझा दिया कर। ए मेरी तो राम लक्ष्मण की जोड़ी थी, भाई भाइयां के मन पड़वा दिया इसने माणस खाणी ने। वो छोटा ने भी पाड़न ना आवे है। संजय, मैं जीना चाहूँ थी तेरे साथ, पर तेरे घर आळां ने मैं मरण पे मजबूर कर दी। मन्ने माफ कर दिए। तू तो नहीं, मेरे घर आळे, मेरे माँ पापा, मन्ने माफ कर दियो। ऊं भी थोड़ी सी तो जिंदगी रह रही थी, इब्बे खत्म कर दूं। फायदा भी के है जीण का? बोझ ए बण रही हूँ सारां पे। सुणै के, काल चालांगे आपां, रुपयां का इंतजाम हो गया। उठ ले ने। पूजा, पूजा, क्या हो गया तेरा? अरे तूने क्यों करा ऐसा? मैं तन्ने कह्या करता ना, मैं सब कुछ ठीक कर दूंगा। और आज मैं पीसां का भी बंदोबस्त तो कर रहा था। कल चलना था आपां ने, मैं तेरा इलाज करा देता। अर तन्ने जब इतना कुछ सह लिया था, तो सिर्फ एक दिन, एक दिन नहीं सहन होया के तेरे पै? मन्ने कौन सी चीज में कसर छोड़ी? मैं तन्ने कहा करता, तू रोवे ना, मैं तेरे साथ जीऊंगा और साथ मरूंगा। चलो, तन्ने जो करया, शायद ठीक का करया होगा। अर मैं मजाक में कोनी कहूँ था, मेरी रूह जुड़ गई थी पूजा तेरे तै। इब जीणा मन्ने भी कोना, जड़े तू सै, उड़े मैं। तेरे तै बगैर जीने की तो मैं सपने में भी ना सोच सकता। मेरे प्यार का तो अंदाजा ही ना ला पाई। और आगे डाल तो मेरी बात भी शायद मजाक में मानती रही कि मैं मजाक करूं तेरे गैल। अरे मेरे कालजे तै पूछ के देख, मैं के था तेरे खातर। घर, परिवार, रिश्तेदार सब तै लड़या, पर तेरे तै हार गया रे, तेरे तै हार गया पूजा मैं। तन्ने बेरा है कितनी बड़ी मुसीबत आ गई, आज तक मेरी आंख्यां में पानी नहीं आया था। तन्ने मेरी आंख्यां में पानी ला दिया रे। इब के फायदा है इस जीवन का? मन्ने के न्यू बेरा था कि मेरे छोरे ने भी गेल्या लेके जा गया। इब भी ये बात आवा तन्ने, शर्म कोनी आई? जिस दिन तन्ने न्यू बेरा लाग्या था ना, अक इस बहू कै या तकलीफ सै, उस दिन तो थारे तेवर बदल गए थे। क्यों लोक दिखावा रोण लाग रही है? शर्म तो कोनी आई? अर के कहे अक मेरे छोरे ने, नू देख भाभी, या भी तो मुड़ी किसे की। इसने तो मरना ए था, मेरा छोरा क्यों मरया? मन्ने पहले बेरा था, मखा यू जीवै कोन्या इस बिना। मन्ने न्यू कही रे बेटा, गेल्या कोई नहीं मरया करदा, संजय समझ ले। फिर इसका इलाज क्यों ना करवाया, जब न्यू बेरा था अक एक दूसरे बिना को रह सकदे हैं? अर तू रै, ओ भाई का हितकारी, आज भाई खातर टूट गया, हैं? के कहा करदा अक बाबू, मेरी जमीन नहीं बेचूंगा। वाह भाई वाह। वो कौन थी, वो मेरे छोरा का काल आई थी या। चुप हो जा, चुप हो जा। संजय बेटा। संजय बेटा। हाँ, चुप हो जा। खुद बेटा ने खाण आली है, इतने ढोंग रचण लाग रही है लुगाई, इन्हें शर्म कोनी आंदी ने। अरे क्यों रो सै? जा बो ले वा जमीन, जा बरत ले भी। हम कदे भी ना समझ पाए कि ये तो एक दूसरे खातर बने थे। और हम इन दोनों ने पाड़ण पै लाग रहे थे, पाड़ण पै लाग रहे थे। बुढ़िया, तेरे तो अकल ही बहुत तले लाग गई। यो कोनी बोला था, तू बुलवा कर इस पे। जयप्रकाश, जब अपना सिक्का खोटा हो ने, दूसरा ने दोष नहीं दिया करदे। स्याणे माणस कहंदे आए, अक बहू बेटा का गैल हो है। जयप्रकाश भाई, बाहर जा और माणसां ने कह दे, अंतिम संस्कार तो हाथ भी नहीं ला देगा। मेरी आंख्यां आगे तै खोया जा। सबतै बड़ा मुजरिम तू है। के कह, मैं जाऊं? हमने के बेरा था नू हो जाओगा। तमने कोनी बेरा था, मन्ने बेरा था। तन्ने और काम करना था, तो अपनी माँ ने भी जहर दे देंदा, मैं मर जांदी, मैं के करूंगी जी कन। इब के हाल है? इब ना मरे और ना जिए। जयप्रकाश भाई, बाहर जा अर माणसां नै कह दे, अंतिम संस्कार तो हाथ भी नहीं ला देगा। मेरी आंख्यां आगै तै खोया जा। सबतै बड़ा मुजरिम तू है। के कह मैं जाऊं? हमने के बेरा था न्यू हो जाओगा। तमने कोनी बेरा था, मन्ने बेरा था। तन्ने ओड़ काम करना था, तो अपनी माँ ने भी जहर दे देंदा, मैं मर जांदी, मैं के करूंगी जी कै नै। इब के हाल है? इब ना मरे अर ना जिए। सबतै बड़ा दुख है यो बाप का कंधे पे बैठे की अर्थी। जयप्रकाश। माँ, मैं जीते जी तो ना मिला पाए, मरे पाछे तो मिला देवे।